सही चुनाव करव। पता नहीं कतका पर्याय हवय, कतका फैसला करे ल पड़थे हर दिन। सचमुच में, मैं ह एकर बारे में बड़ कुछ सोचेंव, त ये पक्का हो गिस कि रोज त 100 होही। बिछौना ले उठना एक ठन विकल्प होथे, आप का खाहू एक ठन विकल्प हे, आप बखत कइसने बिताहू विकल्प हे, आपके विचार एक ठन विकल्प होथे। अउ मैं जानथौं, हमन कबो-कबो ओमे त बड़ समय लगाथन, काबर कि हमन बस सोचथन, जानथौ, जे विचार आए हवय, ओला कइसने रोकव। फेर सच ई हे कि विचार चुनना आपके हाथ म हे। आप फैसला करव, आप कौन ले विचार ला उही पड़े रहल दुहू अउ कौन ला निकाल देहू। शब्द घलो एक ठन बड़े क्षेत्र हे। सावधान रहल चाही, हमन ला का बोलना हे अउ बुद्धिमत्ता ले चुनना हे। हमन अपन पैसा ले का करबो, ये घलोक विकल्प हे भाई। यदि आप अभी नहीं बचावत हो, तो बुढ़ापा में पछताहू। अउ आप ला सही विकल्प चुनना सिखाए के इही एक वजह हे कि सबले पहिली ये पवित्र किताब के विषय में, फिर दूसर, यदि आप बने विकल्प नहीं चुनथव, तब आप पछताए लगथव बाद म। यदि कोनो आप ला सही विकल्प चुने ल नहीं सिखाथे, दुख ले आप ला जीवन के अंत में पाछू मुड़ के आप देखथव, त बस दिखाई देथे पछतावा, सिर्फ पछतावा दिखाई देथे आप ला। भाई, मोर ददा 86 बरस म मरिस, कुछ चार एक बरस पहिली के बात हे। हालांकि ऊ ह यीशु ला मरे से 4 बरस पहिली पाइस, जेकर बर मैं बड़ खुश रेहेंव। मैं ईमानदारी ले कह सकथौं कि शायद मोर ददा ह पाछू मुड़ के अपन जिंदगी ला देखे होही, त पछतावा के अलावा ओला कुछु नहीं मिलिस। 86 बरस के बाद शायद कुछु 10 झन होही, जे ओला दफनाए म आइस, अउ ओमे से ज्यादा मोर बच्चा मन, जे मोर बर गइस। अउ दुख के बात हे, जब आप जिंदगी जी चुके हो, अउ कोनो ला आप कभू नहीं चुभथो जाए के बाद भी, अउ काबर कि ओहा पूरा जिंदगी विकल्प चुनिस, अउ जेमे रिश्ता बनाना जरूरी नहीं रहिस। लोग मन बड़ बुरे रहिस, निभाना ओकर संग बुरा रहिस, ओहा कड़वाहट ले भरे रहिस, तुरंत फैसला सुनाने वाला रहिस, जेकर कीमत ओहा चुकाइस, अउ ओ सबो बात के विकल्प रहिस। ओ भावना ले जियत रहिस, अउ ओकर कतेक भावना ला प्रोत्साहन अउ नियंत्रण दुश्मन करत रहिस, काबर कि परमेश्वर ओकर जीवन में कभू नहीं रहिस। अउ आखिरी 4 बरस में ओमे मैं ह बड़ बदलाव देखेंव। ओ मोर डहार देख के पछताइस कि ओ ह मोर शोषण करे रिहिस। ओ दाई डहार देख के हर समय पछताइस, पी के आतिस, ओला मारे ल लगतिस। मोर भाई के बारे म सोचतिस, जे हमन ला देखे ल नइ आथे, काबर कि ओकर जिनगी हमेशा गमगीन होगे रिहिस। ददा ला ओकर संग बखत नइ बिताए के पछतावा रिहिस, जे खेल उ नइ देखे गिस, जे गलत बात ओला करे ल सिखाइस। अउ मैं नइ सोचथंव कि मैं ओकर जीवन म देख के 86 बरस के बाद महसूस करे के दुख भूल पाहूं। ओकर करा कुछु नइ रिहिस, कुछु नइ रिहिस, सिर्फ पछतावा। अब बताओ का करूं? उम्मीद है अउ मैं प्रार्थना करूं कि आप मन में से कोनो संग ऐसा ना होए, काबर कि इस सभा में शामिल बड़ झन अउ कतेक झन टीवी में घलोक देखत होही, वो मसीह धर्मी है, जेकर जीवन में यीशु है। उम्मीद है अउ प्रार्थना है कि ओकर वजह ले आप बने विकल्प चुनहू। फेर उहाँ कतेक लाख मसीह धर्मी है, जे अभी भी घलोक बुरा विकल्प चुनत हे। हर रोज हमन आजादी के बहुत बड़ बात करथन, अउ यीशु ह कइसने आजाद करिस, अउ मसीह धर्मी होए से आजाद हो गेन, अउ हमन बंधन ले आजाद हवन, ओकर से आजाद, एकर से आजाद। फिर आप ला समझे ल चाही कि आजादी एक ठन जिम्मेदारी हवय भाई। त इही बात है कि हमन विकल्प चुने बर आजाद हवन, फिर हमर चुने होए विकल्प एक ठन बीज जैसे है, जेला बोए जाथे, अउ बोए होए बीज हमर जिंदगी म कोनो फसल जरूर लेके आही। ए मोर वादा है। हमन ई हफ्ता के अंत म बुद्धिमत्ता के बात करबो। पवित्र किताब बुद्धिमत्ता के बारे में बड़ अकन बात कहिथे कि बुद्धिमान होना कतेक बने है अउ मूर्ख होना कतेक बड़ मूर्खता है। अउ बुद्धिमत्ता, मैं चाहत हूँ कि एला सुरता रखो। यदि आप लिखथो त एला लिख लेओ, यदि आप हा संदेश के रिकॉर्ड खरीदे हो त आप करा रही। फिर मोर विश्वास है कि बुद्धिमत्ता पवित्र किताब के खास परिभाषा नोहे, फिर ई बुद्धिमत्ता के मोर परिभाषा है, अउ एला मैं ह सही मानथों। बुद्धिमत्ता अभिच करे में मानथे, जेकर से उ बाद म संतुष्ट हो जाए। हमन फैसला लेथन, उ त बस छोट फैसला होथे, जे शायद कभू जीवन म भुइयां पलटे वाले नइ होही, ओला हमन रोज लेथन। हमन रोज लेथन। दिन चढ़े अउ दिन ढले, हमन का खाबो अउ कैसे योजना करना चाही, जेला शुरू करे हे उ खत्म होही, अउ अपन खाली बखत में का करबो, कैसन का करबो, कसरत करबो या कोन अउ दिन भर टाल देबो, अउ हमन माफ करबो जे हमन ला नाराज करिस, उ इंसान ऊपर हमन दया दिखाबो। फेर जब जीवन बदले वाले फैसला घलोक आथे, अउ यकीनन इहाँ लोग मन हे जेला जीवन में अहम फैसला करना हे, अउ घलोक लोग मन हे जे मोर कार्यक्रम ला देखत हे, जेला फैसला करे ल होही। आप अपन जिंदगी ले नाखुश हवव, जैसे चीज मन होवत हे, ओकर से संतुष्ट घलोक नइ हव, अउ एकल्ले सबले बुरे आप करहू कि जे करत आए हव, उही ला दोहरात आव अउ अलग परिणाम के इच्छा करो। हर कोनो जे अपन जिंदगी म बदलाव लाए ल चाहत हे, ओला अपन करम ला बदले ल होही भई। बने खबर ई है कि आप कतेक बरस बर गलत फैसला कर सकथव। अउ शायद पहिली 20 मिनट में मैं गलत फैसला ले से का होए, उ बताहूं, फेर कोनो हताश या उदास होके झन सोचो, "ददा रे, आप ला सुने के बाद मोला महसूस होए लगिस कि मैं ह बहुत अकन मुसीबत में हंव।" अउ सुसमाचार के बने बात ई है कि आपके करे हर सही फैसला परिणाम ला उलट देथे। हर गलत फैसला ला जे आप ह करे हव, अब ई बने बात हवय, है कि नहीं? हर गलत फैसला ला जे आप ह करे हव, ओला उलट देथे। बने बात है ना? आपके लिए हर सही फैसला। देखो, आज इहाँ का होइस, फैसला घलोक आपके मदद करही भई। आपके पहिली ले होए गलत फैसला के परिणाम ला उल्टे म आपके दिमाग परमेश्वर के वचन ले नवा बन जाही। आप ला परमेश्वर के वचन ले निर्देश मिलही। हमन लोग मन के चंगा होए के प्रार्थना करे हवन। कतेक लोग मन यीशु ला उद्धारक के रूप म पाए के फैसला कर ले हे आज। तो हमन हर बखत बस फैसला करत रहिथन। अब मैं ह शिक्षा के शुरू म कहूँ अउ चाहूँ कि आप एला सुरता रखव अउ मोला घलोक एला सुरता रखे ल चाही। मोला विश्वास नहीं होथे कि धीरे-धीरे फैसला ना करे पर ओकर बने होए के उम्मीद रखव भई। हमन तेज रफ्तार समाज म रहिथन अउ हमर करा कतेक सूचना आवत रहिथे, एकेच बखत म हमर मानसिकता होथे, बस, बस, फटाफट, तुरंत फैसला करे के, अब, अभी, अभी। अउ हर एक बात हमन धीरे करे ल चाही भई। उ हवय बोले के पहिली सोचना, बोले के पहिली सोचना सबले बड़े बात हे। आमीन। अउ आज मोर गलती है, मोला परेशान कर दे हवय, जब मैं इहाँ आप करा आत रहेंव ई संदेश ला बांटे बर। घर में कोनो फोन करिस अउ कुछ अइसने कहिस, जे कोनो दूसर के बारे में बुरा रहिस अउ पूछिस कि ओला कइसने ठीक करेन, त मोला महसूस होई, मैं ह ओ कह डारेंव कि का करेन। अउ फिर जइसे मैं ह जानथों, मन ही मन जान गेंव कि मोला कोनो दूसर से ऐसे नहीं कहना चाहिए। फिर मिले वाले पहली इंसान ले मोला कहना रहिस, अउ मोर कहे ले उही पल, सचमुच जानथो, वचन आपसे बात करही, तो मैं ह कहेंव उही पल, ई आइस उ वचन, मया कतेक पाप मन ला ढक लेथे। मैं ह तुरंत जान गेंव कि मोला छिपाय ल चाही, मुंह ला बंद रखना रिहिस भई। काबर नइ करेंव? आसान हे, काबर कि मैं का कहूं एकर विचार से मैं नइ करेंव। मैं बस कह डरेंव अउ मोला का मिलिस? पछतावा मिलिस। तेकर सेती मोला चार घांव पछताय ल पड़िस, हालांकि एक घांव घलो काफी रिहिस। हमन लगथे कि यदि हमन कतेक घांव पछताएन, काबर कि मैं ह तैयार रहेंव इहां आए बर उत्सुक अउ ये बताए बर कि सही विकल्प कइसे चुनेन, खास करके अपन वचन ला। फेर सोचथों कि ये घलो एक ठन बने उदाहरण हो गिस। हमन सबो झन ला परमेश्वर करा होना है विकल्प के बात ला लेके, अउ मैं शायद मोर जइसे दुख के संग हमन अपन जिनगी के ज्यादातर बखत वइसने करथन, अउ कुछ देर रुक के घलोक नइ सोचथन कि हमन ह पवित्र आत्मा ला दुखी करेन, अउ अइसे कोनो बीज बोएन जेकर परिणाम बुरा होए। हमन जिनगी म दू वचन हमन देखबो, जो इस श्रृंखला के नींव जइसे बनही। मैं एक ठन शिक्षिका हूँ पवित्र किताब के, तेकर सेती मैं कुछ बरस एक ठन बात ले चिपके रहिथौं अउ कतेक अलग कोना ले बतात रहिथौं। अउ एक ठन बात पक्का है, आप इहाँ ले जीहू अउ अस इहाँ एक बरस बर हवन या चार ठन, जब आप चार ठन में इहाँ रहो, जब इहाँ ले जाहू, तब आप बड़ सचेत हो जाहू कि आप ला अपन करे फैसला के बारे म सोचे के जरूरत है। हमन ई हफ्ता के अंत म सीखबो अपन बर फैसला करना। आप दूसर ला हमर बर फैसला नइ ले देना है, त एकर से आप सबो जन के भला होही। ओकर भी जेमन ला स्वीकृति के लत है, अउ लोग मन के खुशामद करना, जेकर समस्या है, अउ अब आप खुश नहीं हो भाई, अब मैं जानत हो नहीं खुश हो, काबर के आप दूसर ला खुश रखे में अपन समय लगावत हो, ओहा फैसला करे के खुश नहीं होही। व्यवस्था विवरण 3:19। मैं आज आकाश अउ पृथ्वी दूनों ला तुहर करा साक्षी बनावत हौं कि मैं ह जीवन अउ मरन तुम्हर आगू रखे हौं। अब थोड़किन एला सोचो, मैं ह जीवन अउ मरन, आशीष अउ श्राप ला तुम्हर आगू रखे हौं। तेकर सेती ते जीवन ला अपना लेवव कि ते अउ तोर वंश दूनों ह जीवित रहे। वाह, वाह, दूनों ह जीवित रहे। हमन विकल्प चुनथन, उ असर करथे एकर संग हमर वंशज मन बर, जे हमर बाद आथे, अउ एती ओती के पीढ़ी मन बर घलोक। मैं कभी कहल चाहत हूँ कि जैसे परमेश्वर ह कतेक सवाल के परीक्षा दे हवय, अउ परीक्षा के पहिली जवाब घलोक बता दे हवय। मैं ह सामने रखथौं ए जीवन अउ बी मौत। जवाब है जीवन ला चुनव। फिर यीशु हमन ला बने जीवन दे बर मरिस, ई कोनो गारंटी नो है, मोला परवाह नहीं। यदि महान भविष्यवक्ता शहर म आए अउ आपके भविष्यवाणी करे, कोनो जब भविष्यवाणी करथे, त आप समझथो कि ओला परमेश्वर ह बतावत हे, उ एक ठन संभावना के भविष्यवाणी करथे भई, सकारात्मकता के नहीं, काबर कि हमन परमेश्वर के सहयोगी हवन। हर घांव परमेश्वर जब हमन वचन के प्रतिज्ञा ला पढ़थन, उहाँ हमन ला हमेशा कोनो बीज मिलही, जेला हमन ला बोएल होही, भले ही उ आज्ञाकारिता के हवय या फेर कुछ अउ। उ किताब के सबो आश्चर्यजनक प्रतिज्ञा हमर इच्छा के कारण हमर ऊपर नइ गिरही भई, ओमन विकल्प ले आही। मोला उ महिला सुरता है, जे मोर सभा में आए रिहिस, ओकर शोषण होए रिहिस, ओकर असर ओकर व्यक्तित्व पर झलकत रिहिस। कतेक बरस से संदेश मन ला लगातार सुने जात रिहिस, अउ ओह मोला कहिस, "मेंह पहिचान वाले भीड़ करा मेज ऊपर जा बइठेंव, काबर कि उहाँ भोग जइसे सभा आयोजित रिहिस।" अउ ओह कहिस, दिलचस्प ई रिहिस कि परमेश्वर ह मोला ओ लोग मन संग बैठाइस, जे मोर जइसे समान परिस्थिति ले गुजरे रिहिस, अउ मैं ह ओकर मन के बातचीत ला सुन डारेंव। परमेश्वर ह मोर म देखाइस अउ वइसने करे बर कहिस, अउ मैं ह ए करेंव, जेकर से ओकर परिणाम मोला मिलिस। अउ कोनो दूसर ह कहिस, "हव," अउ परमेश्वर ह मोर ले ई कहिस, अउ मैं ह अइसने करेंव, त मोला परिणाम मिलिस। तो सबो झन के परिणाम बने रिहिस। ओह कहिस, "ई हफ्ता के अंत में मैं अपन समस्या ला समझ गेंव।" अब चलो भी, आज कोनो ला इहाँ कुछ मिले हे। ओहा कहिस, "मोला मोर समस्या समझ म आ गिस। परमेश्वर ह जे ओला करे बर कहे रिहिस, उही ओहा मोर से घलो कहे रिहिस। मोर म ओकर म अतका अंतर हे कि ओहा कहिस अउ मैं ह नहीं।" शायद हमन ला एकर बारे में थोड़किन सोचेल चाही। रोमियो 5:19, काबर कि जइसे एक इंसान के आज्ञा न माने से बड़ झन पापी बनिस, वइसने एक इंसान के आज्ञा माने से बड़ झन धर्मी बनही। अब एला थोड़किन अलग तरीका ले हमन पढ़थन भई, काबर कि एक इंसान के गलत विकल्प ले बड़ झन पापी बन गिस, फेर एक इंसान के सही विकल्प ले कतेक झन धर्मी बन जाही अउ सही संबंध म स्थापित होही। आप परमेश्वर के सेवा अरसा ले करथव, अइसने घलोक हो सकथे कि कोनो अउ यीशु ला स्वीकारे अउ आपके गवाही के कारण, आपके कहे हुए वचन ले या अइसे जीवन शैली ओहा देखे हवय, या आप म ओमन ह बदलाव देखिस, या आप ह ओला गिरजा जाए बर बलाए हव, या शायद आप ह ओमन ला मोर कार्यक्रम या कोनो अउ कार्यक्रम के बारे म बताए हो, जेमे आप ला आनंद आत होय अउ ओमन ला यीशु ला स्वीकार करे के मौका मिलिस। यदि आप ह यीशु के सेवा करे के सही विकल्प नहीं चुने होते, तब आप ओकर ऊपर सकारात्मक तरीका ले असर नहीं कर पात हो। मोर दादा गलत विकल्प चुनिस, जेकर असर ददा ऊपर होइस। मोर ददा के गलत विकल्प मोर ऊपर असर करिस, अउ परमेश्वर के बहुत धन्यवाद। 20 के उम्र के बाद मैं ह परमेश्वर ले अपन संबंध मजबूत करे म लग गेंव। ओकर से पहिली घलोक मैं ह मसीह धर्मी रहेंव। मैं बस गिरजा जात रहेंव, मैं बस सुनत रहेंव, करथंव नहीं, अउ मैं सही कुछ करे हंव, मैं सब गलत नहीं करे हंव। फेर मोर जीवन म कुछ फल मिलिस, फेर मैं सुलझ नहीं पाएंव, जे मैं बताए के कोशिश करथंव कि हमर हर फैसला बीज के जैसे हमन बोथन, अउ परमेश्वर के हर प्रतिज्ञा हमन ऊपर नहीं गिर जाही। ऊ पूरा होही, काबर कि परमेश्वर के कहे अनुसार हमन करे के फैसला करबो। परमेश्वर आप ला कुछु नहीं करे बर कही, जब तक कि ओमे आपके फायदा ना होए। अउ मैं आप मन में से कुछ ला जानथों। परमेश्वर आपके कुछ कठिन समस्या ला घलोक ठीक करही कि जेला निगलना मुश्किल है। उ शायद आपसे कोनो संग दया दिखाए बर कहिथे, जे बड़ मामूली है कि आप ला लगय कि उचित ने है, सही ने है। अउ फिर देखो, यदि परमेश्वर ह जे करे बर कहिस, वो आप ह करे हो तो बने इंसान होहू। यदि दिल में कड़वाहट अउ क्रूरता बनाए रखहू, तो परमेश्वर करा ले आप ला हटा दिही। आप अपन जीवन में ओकर प्रकट होए के उम्मीद ला खो दुहू। पवित्र आत्मा ला कष्ट होही, आप ला कष्ट होही, काबर कि जे पवित्र आत्मा आप मा है, वो घलो कष्ट मा है। एकर से कठिनाई बढ़ जाही। भले असंभावना होए आप बर अपन प्रार्थना के जवाब पाना, काबर कि बाइबल में दे हे, यदि आप दूसर ला माफ नहीं करथव, त मैं तोला माफ नहीं करहूं। फिर आधा दुनिया पागल है, सिर्फ गिरजा के बाहिर नो है, बड़ अकन मसीह धर्मी नाराज है, कड़वाहट ले भरे, अउ ओमे कुढ़न घलोक है। जेकर संग गिरजा जाए, ओकर से घलोक गुस्सा है। अउ वो एक ठन विकल्प है। फिर मोला लगिस, मोला लगिस, लगिस, लगिस। देखो, तेकर सेती परमेश्वर खुला विकल्प देवत हे। विकल्प कहिथे, मोला एहसास के सहारा में जीना जरूरी नो है। अउ कहिथे कि मोला अपन सोच ले नहीं जीना है। विकल्प कहिथे, मोला आपके सोच ले नहीं जीना है। बने, ई तो बने है। बने, ई तो बने है। आप मन में से कुछु ला फैसला करना है। सोच तो कुछु ला कुछ फैसला करना है, जे हमर करे होए निर्णय के परिणाम ला उलट देही, जेला आप पहली कभू करे होहू। अउ एक ठन बने आमीन कोनो ला तकलीफ नहीं देही भई, बोलाओ। मोला पछतावा के एहसास ले नफरत है, निराशा ले। माफ करव, मोर करे होए पर दुखी, बहुत दुखी होना, जेला मैं ह वापस जाके उलट नहीं सकथों। का आप ह कुछ कहे के बाद सोचेव कि काश मैं नहीं कहे होतेंव, या ऐसे करेव जेकर बारे में सोचेव कि काश नहीं करे होतेंव? एक ठन ताजा उदाहरण है। का आप चाहेव कि आप ला कोनो ले मौका मिले पर कहे होतेव, फेर अतका देर हो चुकी रहिस, अउ आप सह नहीं सकथो? काश बखत आए पर आप ह पैसा बचाए होतेव, अउ पाछू कार के पैसा तुरंत भर दे होतेव, त कतेक बड़े भुगतान नहीं करे ल पड़तिस। आप ह बस कुछु नहीं करेव, शायद परमेश्वर आपके दिल में नहीं डालिस, फेर आप ह नहीं करे, आपके कार के पैसा भर दे गिस अउ परमेश्वर वैसने करिस, बस ये पैसा ला ले जाओ, जेकर से आगू घाव आप ला कार खरीदना होय त पैसा दे के खरीदू या पूरा पैसा लेके दू, जेकर से वैसने भुगतान ना करे ल पड़े। अउ हमन ह बस वैसने नहीं करेन। अब ओकर से का तोला नरक भेजे जाही? नहीं। फिर तोला पछतावा नहीं होही कि 600-700 डॉलर कार के भुगतान 5, 6, 7 बरस तक करत रहू अउ अब यदि चाहो तो पछतावा कर सकथो। आप तो मोर डहर अइसने देखत हो, जैसे पता नहीं काकर बारे में बात होवत हे। यदि आप चाहो तो पछतावा कर सकथो, फिर कोनो जरूरत नहीं है। बने निर्णय लेना ज्यादा बने होही अउ ओतेक पछताए के घलोक जरूरत नो है। कोनो कभी नहीं कही, "मैं पछतावत हों कि अतका बरस कसरत नहीं करेंव।" आप करहू, जब आप आईना में देखहू अउ सबो कुछु जे इहाँ रिहिस, उहाँ चले गिस रिहिस। मैं आप ला कुछ बताय ल चाहत हूँ, जब वो आथे, जब वो जाथे त तेजी ले जाथे भाई। मैं नहीं जानत हूँ मोला का हो गिस आज, जब आप डेव ले मिले हो तो मैं हा बताऊं कि ओकर 70वीं सालगिरह के पार्टी रिहिस, अउ लोग मन हा हमन ला लबर्रा समझथे। जब ओकर उम्र बतावत हो तो जवान लगथे। माफ करो, माफ करो, माफ करो, मोला बूढ़ा नहीं कहना है। जब मैं कहथों कि ओकर उम्र का है, ये कैसने होइस, फिर ओकर वजह है कि 50 बरस तक वह कसरत करे है। ओकर डहार देख के कहथों, यार, काश मैं ह वैसने करे होतेंव। आप आज उही करो जेकर आप बाद में इच्छा करो कि आप ह तब करे होतेव भाई। काश मैं ह रात में अतेक खाए नहीं होतेंव, बड़ देर हो चुके है, वो आपके पेट में है, वो आप ला तकलीफ है। काश बच्चा मन ला बड़ समय दे होतेंव जब वो छोट रहिस, अब मोला नहीं लगथे ओकर ले कोनो खास संबंध है, अउ वगैरह वगैरह वगैरह, अउ वगैरह वगैरह। आज मोर प्रचार ले यदि आप ला कुछ महसूस हो, यदि आप सोच विचार शुरू कर दे हो अपन गलत विकल्प के चुनाव में, एकर आप नहीं निकल सकथो भाई एमा से, कि हमन ला वैसे करत नहीं रहना है। ये बदलाव के बखत है। आज रात यहाँ कनाडा के सभा में, शायद आप एला सुबह देखत होहू, शायद बड़ झन एला सुबह देखे होही। ये बदलाव के बखत होही। यदि आप कहू, "ये बखत मोर बर जिम्मेदार बने के हे, ऐसे निर्णय लेना है जेकर से बाद में मैं खुश रह पाहूं, ऐसे झन जीवव जैसे मानो काली नहीं आही, काबर कि काली जरूर आही, आही, आही।" का आप ला कुछ पता, परमेश्वर हमर सबो काम ला देखत हे, खास कर उहाँ बैठे लोग मन ला। परमेश्वर हमर सबो काम ला देखत हे भाई। एक बात बतावत हूँ आप ला, उहाँ बैठे लोग मन ला, अउ जे घर में है, ओला घलोक परमेश्वर देखत हे। सोफा में लेटे हुए सोचव झन कि आप कहे ला कोनो नइ जानथे। मैं ह कोनो इंसान ले गवाही देवाए हूँ कुछ हफ्ता पहले टीवी स्टूडियो में, जिहाँ मोला तोड़ डारिस। ओहा कहिस, "मैं ह परमेश्वर बर नहीं जियत रहेंव, मैं नशा करथंव, मदहोशी अउ बाकी चीज घलो करत रहेंव।" ओ कहिस, "एक दिन मैं ह बियर पीत होय आराम कुर्सी पर बैठे रहेंव।" ओहा कहिस, "मोर दाई आप ला देखत रिहिस।" ओहा कहिस, "आप ह स्क्रीन ले झांके अउ कहेव, 'ते आराम कुर्सी में बैठ के बियर पियत हो?'" ओहा कहिस, "ओकर से तो मोर हवा निकल गिस।" मैं ह बचा ले गेंव, ई सोच के मोला कमाल लगिस कि हमर सभा इहाँ हे, फेर लोग मन एला 40 अलग-अलग भाषा में, दुनिया के कतेक अलग-अलग हिस्सा में। आप थोड़किन कल्पना करो, एकर बने विकल्प जैसे छोट चीज करो, ओकर से जीवन में क्रांतिकारी बदलाव आही आपके भाई। जब परमेश्वर ह कहिस, "मैं तुम्हर आगू रखथों जीवन अउ मौत, जीवन ला चुनो, जेकर से तू और तोर वंशज जिए," ओकर मतलब सांस ले से नहीं रिहिस, जिए ओकर मतलब वो जीवन जेला परमेश्वर जानत हे, काबर कि हमर करे निर्णय, हमर करे हर निर्णय के असर हमर बच्चा मन ऊपर होही। मोर ददा के मोर ऊपर होइस, जे कि मोर जिंदगी के मुसीबत ले जुड़िस। मैं ह बनेव, मैं बने निर्णय ला करे के शुरू करेंव, अउ अब मोर बच्चा मन के जीवन सुखी हे। ओकर उम्र में मोर हालत बहुत खराब रहिस, अउ ओकर बच्चा मन त ओकर मन से घलोक बने हे, काबर कि अब अभी ओमन 7, 8, 9 या 10 बरस के हे। ओमन स्कूल म जाके उ सब कुछ जानथे, जेमा 50 के होय तक नहीं जान पाएंव। तेकर सेती आपके ले होय हर विकल्प, आपके इहाँ होय के निर्णय, आपके परिवार ऊपर असर करही। टीवी ऊपर जे वचन सुनथव, अउ जे मतलब गंभीरता ले लेवत हो, एकर से परिवार के फायदा होही आपके। हमन एला हर बखत देखथन, लोग मन के जिंदगी बदल जाथे भाई। परमेश्वरी बुद्धिमत्ता एक ठन बड़े महत्वपूर्ण अउ बड़ बेसकीमती चीज है, वो जिंदगी बदल देथे। मैं आप ला बतायल चाहत हूँ, परमेश्वरी बुद्धिमत्ता महत्वपूर्ण अउ बेसकीमती चीज है। यदि मिल जाए, अउ पवित्र किताब कहिथे कि बुद्धिमत्ता खोजव, नीति वचन 8:11 म कहे है, काबर कि बुद्धि मूंगा ले घलोक बने है, अउ सबो मन भावे वाले वस्तु मन म कोनो भी ओकर जैसे नो है। यदि हमन परमेश्वर के बुद्धि ला खोजेन हमर रोजाना निर्णय बर, फेर हमन ला पछताय ल नइ पड़ही। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।